डिस्कस करवा बुड़ीकट इनहेलर विषय बुड़ीकट 100 इनहेलर ता विषय जानिबा को माने व्यवहार कर परिबे को माने व्यवहार कर परिबे नाही केते डोज नेबे केते दिन व्यवहार करेंगे केते टंका आसुची किपर पाइबे संपूर्ण जानिबे वीडियो शेष पर्यंत देखो जानतु बुड़ीकट 100 इनहेलर विषय जब मो चैनल नुआ छथि चैनल को सब्सक्राइब करंतु बेल आइकन प्रेस करंतु वीडियोटी शेष पर्यंत देखो आसन मन देरी नकर आलोचना करबा बुड़ीकट 100 इनहेलर विषय बंधु मान ये सिप्ला फार्मास्यूटिकल प्राइवेट लिमिटेड द्वारा प्रस्तुत करा जाउची 300 टका एमआरपी आउची बंधु मान देखो 300 टका एमआरपी आउची 200 थर 200 डोज व्यवहार करे पे एतर अछि आ किपरि व्यवहार करबे एतर गोटे क्यूआर कोड देछि आपण स्कैन करी मतो इंस्ट्रक्शन ता जानि परिबे बंधु कंपोजिशन गोटाए कंपोजिशन ता होछि आपनकर बुडिसोनाइड होछि आपनकर 100 mcg जानिले आसुन जानिबा तार यूजेस मान व्यवहार मन मान व्यवहार होछि आपनकर छोट पिला व्यवहार कर परिबे बड़ लोक मते व्यवहार कर परिबे बेसी व्यवहार करूछन्ती जेहेतु कम पावर डोज अछि छोट पिला पे दिया जाउछि व्यवहार करे पे ये गोटे स्टेरॉइड आपनकर व्यवहार करे पे दिया जाय त कोन गोटे पेशेंट रहउछि आस्थमा केस रे व्यवहार करे पे दिया जाय किपर जानिबे आस्थमा गोटे पेशेंट रो आस्थमा तक होइछि बोली लक्ष्य करथिबे सीढ़ी चढ़ुछन्ती कि जोर चली जाउछन्ती धइसी जोर लागुछि निश्वास प्रश्वास जोर जाउछि किबा सोइछन्ती गोटे साउंड गुड़गुड़ गुड़गुड़ साउंड होउछि कथाबार्ता कला बेलू धइसी लाभा लगुछि काश बारंबार होउछि कफ आसुछि एई भलिया लक्षण थिले आस्थमा बोली जणा पड़े सेई कंडीशन रे देइथांते डॉक्टर व्यवहार करे पे बुड़ीकट 100 इनहेलर जानिए साइड इफेक्ट कौन हुए बेले बेले पेटटा अपसेट लगे कि चिड़चिड़िया लगे कि बांतिया लगे ये लक्षण लगी व्यवहार करेंगे किपर व्यवहार करेंगे डॉक्टर को परामर्श नहीं व्यवहार करेंगे आ गोटे जिन लक्ष्य करूँ जो पंपटे ने पार्टी नवा 2-3 मिनट कि 5 मिनट पर कुली करदे ता आधा घंटा पर जहाँ खाद्य खाइबे कि पानी पीबे सडन व्यवहार करेंगे खाद्य पाइबे जेहेतु सिप्ला कंपनी को प्रस्तुत करछि समस्त औषध दुकान पाई परिबे आ व्यवहार करे पे एज लिमिट की सेमति किछि नाही किंतु जेहेतु कम डोज पिला पे बेसी व्यवहार करा जाई अछि डॉक्टर मते एडवाइस दउछ ठीक है बंधु मैंने आशा कर वीडियो भल लगे तो वीडियो भल लगे तो वीडियो को लाइक करेंगे चैनल नुआ चैनल को सब्सक्राइब करेंगे बेल आइकन प्रेस करेंगे सांगसाथी मान को शेयर करेंगे रोचे नमस्कार जय जगन्नाथ।